दूसर ब्याह करला हो सकेला कि ओकरे से संतान हो जाए। नेहा माई बने वाला बाड़ी। ना चाहिए, सहेली रहनी, बाकी अब सौता नहीं। ऐसे मत बोला। ए बुढ़ाऊ, बीच में मत बोला। बस निकल यहाँ से। इतिहास गवाह बा, सौतन के कभी पटल। भोजपुरी एड्स दो बीवी के चक्कर में प्रदीप पांडे चिंटू के हालत भइल खराब। आम्रपाली दुबे के फिल्म कभी खुशी कभी गम के यूट्यूब पर फिल्म 62 मिलियन व्यूज यहाँ देखी। भोजपुरी फिल्म्स कभी खुशी कभी गम भी आगे पारिवारिक ड्रामा फिल्म्स हवा। एमे आम्रपाली दुबे के साथ भोजपुरी के चॉकलेट बॉयज प्रदीप पांडे, चिंटू और संजीत बंजरनी के अहम रोल्स रहे हैं। कभी खुशी कभी गम रउआ सभे बॉलीवुड हिट फिल्म्स कभी खुशी कभी गम देखे होखब। यह पारिवारिक ड्रामा फिल्म में शाहरुख खान और काजल के सुपरहिट जोड़ी देखल गईल रहे। एकरा अलावा फिल्म के अभिनेत्री अमिताभ बच्चन, रानी मुखर्जी जइसन बड़का कलाकार भी फिल्म में रहेला। एही टैलेंट के फिल्म भोजपुरी में भी बन गईल बा। इ फिल्म पिछला साल यूट्यूब पर रिलीज भइल रहे और महज कुछ महीने में ए फिल्म के 6.2 करोड़ से अधिक यूट्यूब मिलियंस है। भोजपुरी फिल्म कभी खुशी कभी गम के प्रयोग टीवी पर 31 मार्च और 1 जून 2024 के आइल। इ भोजपुरी टीवी पर बहुत हलचल मचावल। फिर एकरा के 24 जुलाई 2024 के यूट्यूब पर रिलीज कईल गईल। बॉलीवुड के तरह भोजपुरी फिल्म कभी खुशी कभी गम भी आइल पारिवारिक ड्रामा फिल्म्स हवा। एमे आम्रपाली दुबे के साथ भोजपुरी के चॉकलेटी बॉय प्रदीप पांडे, चिंटू और संजीता बंजरनी के अहम रोल्स रहे। ए फिल्म में ही दूनी अभिनेत्री प्रदीप के पत्नी के किरदार में बाड़ी। एमे देखावल गईल बा कि पति के पहिले मेहरारू से संतान ना होखे त उ पारिवारिक पाओ खातिर अपना मेहरारू के सहेली से बियाह कर लेला। इ फिल्म में देखावल गईल बा कि प्रदीप के जिंदगी में कुछ बहुत उतार चढ़ाव बा, बाकी एमे उन्हीं के तरह असलियत बा। एमे रोमांस, कॉमेडी, एक्शन सब कुछ देखा के भरपूर मिलेला। एकरा के अपना परिवार के साथ राउर लोग देख सकेनी। ए फिल्म के बाकी कलाकार के बात कईल जाओ त एमे आम्रपाली, चिंटू और संजीता के अलावा कुंडली सिंह, दिवस पांडे भी महत्वपूर्ण भूमिकाओं में बा। एकरा निर्देशन प्रोसी सिंह आइला बाटे। फिल्म कभी खुशी कभी गम के संगीत ओमे झा और संजना मिश्रा देहली बाड़ी। प्यार लाल यादव के गीत हले।